न्यू बोल्या, गौ माता न्यू रो के बोली, रै या के जिंदगी सै म्हारी। थारी आंख्यां के मां पाणी आ जा, जो सुणो हकीकत सारी। गौ माता न्यू रो के बोली, या के जिंदगी सै म्हारी। आंख्यां के मां पाणी आ जा, जो सुणो हकीकत सारी। अरे गौ माता न्यू रो के बोली। हाँ। आहा। आदरणीय अंकल जी 50 रुपए से मान सम्मान करते, तहे दिल से धन्यवाद करती हूँ, बार बार धन्यवाद। कि गौ माता न्यू रो के बोली, या के जिंदगी सै म्हारी, थारी आंख्यां के मां पाणी आ जा जे सुणो हकीकत सारी। पहली कली में बताया कि जो गौ माता के ऊपर अत्याचार होते थे, आज तो गांव-गांव में आप देखोगे, धन्यवाद आंटी जी, 50 रुपए से फिर से मान सम्मान किया, बार-बार धन्यवाद। आज तो गांव-गांव में जाके देखोगे, शहरों की तो मैं बात नहीं करूंगी, जहां गांव-गांव में आप जाके देखोगे, आज के टाइम पे वही हमारी पुरानी संस्कृति को बचा के रखा है हमारी माताओं बहनाओं ने। पहले के टाइम में जो गौ माता की सबसे पहली रोटी निकालते थे, आज के टाइम में ये सच्चाई है, गुड़गांव की तरफ या हमारे दिल्ली की तरफ कहीं भी आप शहरों में जाओगे तो गौ माता की रोटी नहीं लिकाड़ेंगे, कुत्ते की रोटी पहले लिकाड़ेंगे। जो घर में टाइजन पाल रख्या होगा, उसकी रोटी पहले लिकड़ेगी। उसके नाम के 500 रुपए के वे बिस्किट आवे हैं, कौन से बिस्किट आवे हैं, उसके बिस्किट ले आवेंगे। हमारी माताओं बहनाओं का बहुत बहुत धन्यवाद करूंगी, अपने नाम से भी जोरदार तालियां बजा दो, जो आज के टाइम में संस्कृति को बचा के रखा है। पहली कली में बताया कि गौ माता के साथ में कैसा कैसा व्यवहार होता था और कहीं ना कहीं गौ माता के साथ में आज भी कैसा कैसा व्यवहार होता है। पहली कली के माध्यम से क्या बताया भला? हाँ। ओ गुरुजी। ए रे गौ माता पे आरा चले। गौ माता पे आरा चले। हाथे में काटी जा सै, काट पीट के गौ माता की चर्बी छाटी जा सै। हाड्डी न्यारी, चर्बी न्यारी, न्यारी बाटी जा सै। इतना भुंडा हाल या सुन के छाती पाटी जा सै। इतना भुंडा हाल या सुन के छाती पाटी जा सै। इस हिंद देश का धर्म खत्म हो। हिंद देश का धर्म खत्म हो। गौ माता रोए पुकारी, गौ माता न्यू रो के बोली, के जिंदगी सै म्हारी। तेरे आंख्यां के मां पाणी आ गया, सुनो हकीकत सारी। अरे गौ माता न्यू रो के बोली। आहो। आहा। हाँ गुरुजी। कि जब तुम लोगों ने मुझे माँ का दर्जा दिया है, तो माँ का फर्ज भी निभाओ। जैसे एक बेटा अपनी जननी माँ का फर्ज निभाता है, एक माँ अपने बच्चे को 9 महीने तक गर्भ में रखती है, उसे खून से सींचती है, पैदा करती है, पाल पोस कर बड़ा करती है। हर माँ बाप का ये सपना होता है कि मेरा बच्चा, मेरा बेटा, मेरी बेटी पढ़ लिख कर बड़े हो, अफसर बने या फौज में लगे। जब तुमने मुझे माँ का दर्जा दे ही दिया है, तो अपने कर्तव्य से पीछे क्यों हटते हो? अरे, इस हिंदू धर्म में हिंदुओं की एक नहीं, दो नहीं, तीन नहीं, बल्कि पूरी चार माताएं बताई हैं। उस माता की तो कैद छुटा ली, उस सुभाष चंद्र बोस को कोसती है वो माँ, कहती है गौ माता कि उस माता की तो तुमने कैद छुटा ली, परंतु मैं कहाँ जाऊं? क्या कह्या भला? बार फिर से, एक बार फिर से अवतार ले मेरे बेटा, तेरी गौ माता की जान खतरे में है। तू नहीं जानता कि आज मेरे ऊपर कैसे कैसे अत्याचार हो रहे हैं। आज अगर तू होता तो शायद मेरे साथ में ऐसा दुर्व्यवहार नहीं होता। अगर तू इन कसाईयों से डरता है तो मन्नै वो भी बता दिए। क्या कहती है? हाँ। कैसे? ओ गुरुजी। धन्यवाद। ए रे हरफुल जाट जुलाणी के रे। हरफुल जाट जुलाणी के। तू कड़े डूब के मर गया। वचन भरे थे रक्षा करूंगा, भर के वचन तू फिर गया। गौ माता तेरी कटण लाग री, तू क्यों धोरै धर गया? के पापी हुई नीत तेरी या, पापियां तै डर गया रे। के पापी हुई नीत तेरी या, पापियां तै डर गया। मर गया होता अंकल जी फिर से 50 रुपए से मान सम्मान करके गए। हमारी माता जी 50 रुपए से मान सम्मान करके गए, इनका भी तहे दिल से धन्यवाद करना चाहूंगी, बार बार धन्यवाद। आखिरी बात में वो गौ माता रोती हुई कहती है, अगर आज तुम्हारे सामने मैं मारी जाऊं, मैं कट जाऊं, तो अपने आप को हिंदू मत कहना, अपने आप को ये मत कहना कि हम गौ माता के लाल हैं, क्योंकि अगर तुम मेरे लाल होते और मुझे अपनी माँ मानते, तो अपनी आंखों के सामने कभी भी ऐसा काम होते हुए नहीं देख सकते। कैसा काम बताया? कैसे? हाँ। भाई, हाँ। मारोगे? जे मैं मरगी ते आहा। सारे हिंदू। मैं मरगी ते सारे हिंदू। बेशक डूब मर जावे। हिंद धर्म इब आहा। कित रह गया जब लोग गऊ ने खावे। जो मेरे सच्चे बेटे सै मेरी आके जान बचावे। ऐसे लाल बड़े सैं मेरे पल में जान खपावे। ऐसे लाल बड़े सैं मेरे पल में जान खपावे। श्री सत्यवान कहे सांगी आळा, सत्यवान कहे